छूट जाही अंगना छारी, छूटही भैया के दुआरी, छूटही बाबू के पिठैया, छूटही संगी संगवारी। बेटी ह जावत हे विदेश हो, पहुना बर लिखे परदेश हो। डीलिट के उपाधि ले बर लता मंगेशकर जी खैरागढ़ आए रहिस हे। हमन चंदैनी गोंदा में चलते रहे वो टाइम में, सोना अभियान चंदैनी गोंदा में। तो अरुण कुमार सेन जी से मोर मुलाकात होइस, वो टाइम कुलपति रहिस हे। तो ढोलक, मैं कहेंव, ढोलक बजाने का मौका मेरे को मिलेगा, तो मैं लता दीदी के साथ, मैं रफ़ी जी के साथ बजा चुका हूँ, लता दीदी के साथ बजाना चाहता हूँ। तो आ जाना, देखते हैं, अगर गाएगी तो तुमको मौका देंगे इसी के। और गे रहेंव मैं तो, लेकिन वो गाना नहीं गाइस लता दीदी ह। अच्छा। तो मैं बुरी तरह से हताश हो गया, परेशान हो गया। और वही टाइम में कसम खाया कि अगर सरस्वती माँ के बेटा हूँ मैं, और सरस्वती माँ मोर ऊपर कृपा करही, तो मैं एक न एक दिन लता मंगेशकर दीदी ला छत्तीसगढ़ी गीत गवाहूँ। हालांकि ये आदमी अब पहली जो कहि देबे संदेश अउ पठौनी वठौनी घर द्वार वगैरह, लेकिन ओमे लता नहीं गाए हे, ओमे तो सुमन कल्याणपुरकर गाए हे, मोहम्मद रफ़ी गाए हे। जी। वो लता मंगेशकर नहीं, लता मंगेशकर तो एक ठन गीत गाए हे केवल, जोन भकला म मैं गवाए हूँ। जी। नवंबर से कोशिश करें दारे राम राम राम, नवंबर, दिसंबर, जनवरी, फरवरी में मुश्किल से मानिस भैया, जी। वो गाबेच नहीं करंव कहे। जान दीदी तोर पाँव परत हन, मैं दुनिया भर के रिक्वेस्ट करेंव, बोला, काफ़ी पिया दे, चूतिया बना के भेज दे, अभी नहीं गाऊंगी, मेरी तबीयत ठीक नहीं है, इसी की। तो बाद में फिर उषा दीदी के हमन चमचागिरी करेन, भैया, कइसनो कर कुरा के तोर पाँव परत हन दीदी, कइसनो करके मनाओ ला। गीत बड़ा अच्छा है। तो पायलट लाया है क्या? पायलट लाया है, मैं पहले गीत को सुन लूंगी तो फिर बताऊंगी। तो पायलट लेगे रहेन रिकॉर्ड करके, तो सुनिस ओला गीत ला। तो पहली बोल दी, मैं लव सॉन्ग नहीं गाऊंगी मैं, लव सॉन्ग बिल्कुल नहीं गाऊंगी। तो फिर पायलट ला सुनिस, तो बताएंव, दीदी, ये बेटी की विदा होती है ना, उसी गीत है। हाँ, हाँ, मैं समझ गई, ठीक है, बताऊंगी, इसी के हमन चल देन। तो हमन नालासोपारा में रुके रहेन। तो 19 तारीख के फिर मैं वहाँ से एसटीडी से फोन करेंव उषा दीदी ले, छोटी दीदी उषा मंगेशकर ले। तो बोलिस कि नहीं, ठीक है, ठीक है, मान गई है, और तुम लोग 22 तारीख को स्वरलता स्टूडियो आना, स्वरलता स्टूडियो में 4, 4:30 बजे आ जाना, और हम आ रहे हैं तुम्हारे गीत को गाने, ऐसे ही के। तो वो दिन मंगलवार पड़े रहिस शायद, 22 फरवरी, मंगलवार, सन 2005, सन 2004 से कोशिश शुरू करे रहेन, 2005 की बात है। तो करीब 4:30 बजे लता दीदी आइस, उषा दीदी आइस, वो दिन मैं खाना नहीं खा रहेंव, मैं उषा दीदी ल बता रहेंव, लता दीदी जब तक गाना नहीं गाएगी, मैं खाना नहीं खाऊंगा इसलिए। तो वो दिन खाना नहीं खाए रहेंव। तो आइस दीदी उतरिस गाड़ी ले, तहाँ ले ओकर पाँव पड़ेंव, तहाँ ले पाँव पड़ेंव, तहाँ ले किथे, "दीदी खाना खाया?" ऐसे किथे। मैं कहेंव, "नहीं दीदी, खाना नहीं खाया, चलो गाते हैं फिर।" "चल मैं तेरी गीत को गाती हूँ, तू पहले खाना खा के आ।" तो मैं कहेंव, "दीदी चलो ना, गाना गा लेते हैं, फिर खाना खा लेंगे।" तो उषा दीदी किथे, "चलो ना, भूख मरेगा तो मरेगा, अपने क्या है, चलो अपन चलते हैं।" फिर वो टाइम, अरे, वो सुनिधि चौहान और दो तीन झन बड़े बड़े हस्ती मन सब आए रहिस, सबके साथ हमन एक ठन सोफा में लता दीदी हमन बैठे रहेन, इनसे बातचीत करत। तो सुनिधि चौहान फिर वो पूछिस, ओला, वैष्णव जी ना, सरनेम रिहिस शायद ओकर, ओला पूछिस, "तो किसका गीत गाने आए?" तो बताइस कि वो जो ग्रीन शर्ट पहन के बैठे हैं, मदन शर्मा, उनके गीत। तो वो अजीब दुर्घटना टाइप के वो आइस, सुनिधि चौहान मोर पाँव पड़ दिस। अच्छा। तो लता दीदी फिर बैठा दिस बीच में, सब बातचीत चलिस। बातचीत चले के बाद रिहर्सल होइस, कल्याण सेन हारमोनियम धरिस, हारमोनियम धर के रिहर्सल कराएन दीदी ला, फिर रिकॉर्डिंग होइस।